तो स्वागत बा एह वीडियो में। और आज हमनी के एह वीडियो में देखल जाई क्लास 10 के भोजपुरी के ऑब्जेक्टिव प्रश्नन के। तो हमनी के पिछला वीडियो में भोजपुरी से जितना भी ग्रामर से क्वेश्चन रहे ओकरा के देखनी है जा। हमनी के 54 तक कंप्लीट कर ले रही जा। एह वीडियो में हमनी के 55 से शुरू कल जाई। 55 नंबर क्वेश्चन बाकी शिव नारायण कवि बानी। शिव नारायण कवि बानी ऑप्शन बा संत कवि, प्राकृतिक कवि, हास्य कवि आ वीर कवि। तो संत कवि का होला? संत कवि ओकरा कहल जाला जे अपना रचना में भक्ति भाव आ आध्यात्मिक विषय के प्रमुखता देवेला, यानी अध्यात्म के बढ़ावा देवेला वो अपना कविता में। जैसे सूरदास हो गए, तुलसीदास हो गए, संत शिव नारायण हो गए, संत पलटू दास हो गए। ये सब अपना कविता में भक्ति आ आध्यात्मिक विषय के प्रमुखता देवेला। प्राकृतिक कवि ओकरा कहल जाला जौन कवि अपना कविता में प्रकृति के वर्णन पर जोर देवेला, ओकर सुंदरता के वर्णन करेला, ओकर विभिन्न प्रकार के ओकर विभिन्न रूप के वर्णन करेला, ओकरा के प्राकृतिक कवि कहल जाला। जैसे महादेवी वर्मा, सूर्यकांत त्रिपाठी निराला, तो ये सब लोग का करेला प्राकृतिक कवि हटे। हास्य कवि, हास्य कवि वो होखेला हास्य या व्यंग रचना के माध्यम से सामाजिक विसंगति यानी समाज में जौन भी कुरीति बा, जौन भी असमानता बा ओकरा पर हमला करेला। तो एमे का करेला कि वो तरीका से कविता लिखेला कि जौन भी बुराई बा वो पर एकदम प्रहार रहेला हास्य तरीके से, ठीक बा। जैसे श्यामलाल गुप्ता जेकरा के पराशर भी कहल जाला। वीर कवि का होला? वीर कवि उ होखेलन जे अपना रचना में बहादुरी, त्याग के भावना के चित्रण करेलन, उ कहलन वीर कवि। जैसे सुभद्रा कुमारी चौहान हो गई, से रामधारी सिंह दिनकर हो गए। तो ये सब अपना कविता में का करेला लोग वीर रस परोसेला लोग। हमनी किताब में लिखल बा कि शिव नारायण का हवन संत हवन। तो ई संत हवन और लिखले बन विषय वासना छूटत न मन से, आ लिखले बन सुन सुन मन कहल मोर। तो ई दोनों जौन हटे ई भक्ति बा, आध्यात्मिक बाटे, ठीक बा नु। एकरा में अध्यात्म के बात कइल गइल बा। वैसे भी ई संत हवन, तो ई कौन कवि हो जिहन? संत कवि। तो हमनी के आंसर हो जाई ए, 55 के ए। क्वेश्चन नंबर 56 बा पलटू दास कवि बानी। पलटू दास कवि बानी पहिल का संत कवि, प्राकृतिक कवि, हास्य कवि, वीर कवि। तो हमनी किताब में संत पलटू दास के भी बारे में लिखल बा, जौन की लिखले बावन साधो बाई पद लिखले बावन। तो एकरो में हमनी के देखम जा भक्ति आध्यात्मिक रस बाटे। ऐसे भी पलटू दास भी का हवन? संत हवन। तो यही से हमनी के क्वेश्चन नंबर 56 के आंसर हो जाई संत कवि। 57 नंबर क्वेश्चन बा कि शिव नारायण कवि के भक्ति रहे। तो ऑप्शन बाटे सगुण, निर्गुण, दूनो, कौनो ना। सगुण भक्ति का होला? सगुण भक्ति उ होला जौना में साकार रूप रहेला, भगवान के का रहेला? साकार रूप रहेला। भगवान कल्पना में आ सकेलन। एकरा में सांसारिक गतिविधि शामिल रहेला, पूजा पाठ ये सब शामिल रहेला। सगुण भक्ति में लोग भगवान के अवतार पे विश्वास रखेला, उनकर मूर्ति पूजा करेला। लेकिन निर्गुण भक्ति में का करेला? निराकार रूप के पूजा होखेला। एकरा में एकर का नाम रहेला कि भगवान अकल्पनीय होखेलन, यानी भगवान के कल्पना नहीं कइल जा सकत। एकरा में कोनो गतिविधि ना होला, कोनो पूजा पाठ के से लेना देना ना रहेला। और एकरा में ई मानल जाला कि भगवान अवतार ना लेवेलन। सगुण आ निर्गुण उ दोनों भक्ति होखेला। तो एकर क्वेश्चन भी आ सकेला सब्जेक्टिव में कि सगुण आ निर्गुण भक्ति का होला। तो एकरा के लिखे के होई। हमनी की किताब के पहिल के पाठ में बसंत शिव नारायण के विषय वासना छूटत न मन से, आ सुन सुन मन कहल मोर ई पद लिखले बरन। संत शिव नारायण के जन्म भइल है 1773 में गाजीपुर यूपी में, ठीक बा। और संत शिव नारायण का रहन कबीर दास और पलटू दास से प्रभावित रहन। तो कबीर दास आ पलटू दास निर्गुण पथ के रहे लोग, ठीक बा। तो संत शिव नारायण भी कौन पथ के रहन? निर्गुण पथ के। तो 57 के ऑप्शन कौन हो जाई सही? बी, ऑप्शन बी सही हो गई। 58 नंबर क्वेश्चन बा पलटू दास के भक्ति रहे। हमने के ऑप्शन बा सगुण, निर्गुण, दोनों, कौनो ना। तो अभी हम बतेबे कहीं कि कबीर दास आ पलटू दास निर्गुण पथ के रहे लोग। तो हमने के 58 नंबर के उत्तर हो जाई निर्गुण, बी। 59 नंबर क्वेश्चन बा शिव नारायण कवि के भगवान बानी। ऑप्शन बा साकार, निराकार, दोनों, कौनो ना। तो संत शिव नारायण निर्गुण भगवान के पूजा करेलन। तो एकर मतलब ई बा कि एकरा में भगवान के कोनो आकार ना रही, कोनो कल्पना ना रही, कोनो गतिविधि ना हुई, कोनो अवतार ना रही। 59 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई बी, निराकार। 60 नंबर क्वेश्चन बा पलटू दास कवि के ईश्वर बानी। पलटू दास कवि भी निराकार प्रभु उपासना करेनी, कैसे कि ई भी निर्गुण पंथ के बानी। हमने के ऑप्शन देख लिया जाओ। ऑप्शन में देले बा साकार, निराकार,
दोनों कौनो ना। 60 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई निराकार। क्वेश्चन नंबर 61 बा कि शिव नारायण कौन काल के कवि बनी। ऑप्शन ए आदिकाल, ऑप्शन बी भक्ति काल, ऑप्शन सी श्रृंगार काल और ऑप्शन डी आधुनिक काल। तो हमने के संत शिव नारायण जौन कवि बनी ई बनी भक्ति काल के। 62 नंबर क्वेश्चन बा पलटू दास कौन काल के कवि बनी। ऑप्शन बाटे आदिकाल, भक्ति काल, श्रृंगार काल, आधुनिक काल। पलटू दास भी कौन काल के कवि बनी, भक्ति काल के। 63 नंबर क्वेश्चन बा पलटू दास किनका से प्रभावित रहनी। ऑप्शन ए बा तुलसीदास, ऑप्शन बी बा कबीर दास, ऑप्शन सी बा सूरदास, ऑप्शन डी बा जायसी। तो पलटू दास निर्गुण पंथ के कवि हनी। आई हमन के पाठ साधो भाई पद लिखले बनी। तो ई जौन रही कबीर दास से प्रभावित रही। केकरा से प्रभावित रही, कबीर दास से। संत शिव नारायण जे रहन उ कबीर दास आ पलटू दास से प्रभावित रहन और संत पलटू दास रहलन ई कबीर दास से प्रभावित रहलन। 63 के ऑप्शन नंबर 20 सही हो जाई। केकरा से, कबीर दास से प्रभावित रहनी। 64 नंबर क्वेश्चन बा सगरे जहान भोजपुरिया के विधा ह। ऑप्शन बाटे कविता, कहानी, उपन्यास, एकांकी। तो सगरे जहान भोजपुरिया जौन हटे ई हटे एकांकी। ठीक बा, ई का हटे एकांकी। तो एह पाठ में हमन के ई बतावल गइल बा कि कैसे अंग्रेज भोजपुरिया लोग के दूसरा देश ले गइलसन और ई लोग के गिरमटिया मजदूर कहल जात रहे। और ई दूसरा देश जैसे कि मॉरिशस, फिजी, सूरीनाम, गुआना और हॉलैंड जैसन देश में रहले लोग और धीरे धीरे ओजे जाके बस गई लोग। तो ये सब बारे में हमन के पढ़े के बाद सगरे जहान भोजपुरिया में क्वेश्चन नंबर 64 के आंसर हो गई डी एकांकी। क्वेश्चन नंबर 65 बा बायन के विधा ह। ऑप्शन ए कहानी, ऑप्शन बी कविता, ऑप्शन सी निबंध, ऑप्शन डी जीवनी। कहानी हटे विशुद्धानंद द्वारा लिखल गइल बा। बैन मतलब होला शादी बियाह चाहे परोजन में सामने वाला से जौन दियाई रहेला मिठाई ओकरा के कहल जाला बैन। ठीक बा। तो एह पाठ में हमन के बहुत खतरनाक बीमारी एड्स के बारे में प्रकाश डालल गइल बा। एकरा में सुगिया आ जीतन दूगो मुख्य पात्र बा लोग जौना के माध्यम से हमन के एह रोग के बारे में, एह बीमारी के बारे में जानकारी दिहल गइल बा। बैन हमन के का हटे, कहानी हटे। 66 नंबर क्वेश्चन बा भोजपुरियन के अंग्रेज कहवा ले गइलसन। इंग्लैंड, फ्रांस, इटली, मॉरिशस। तो भोजपुरिया लोग के अंग्रेज मॉरिशस में ले गइल रहसन और एजा आज भी भोजपुरी बोलल जाला। क्वेश्चन नंबर 67 बा कि भोजपुरियन के अंग्रेज काहे खातिर भारत से ले गइल रहसन। ऑप्शन ए बा घुमावेला, ऑप्शन बी बा टहले बुलेला, ऑप्शन सी बा खेती करेला, ऑप्शन डी बा पढ़ावे लिखावेला। तो अंग्रेज आतना बढ़िया ना रह सकी केहू के घुमावे खातिर दूसरा देश में ले जियस आ टहले घूमे खातिर ले जियस आ पढ़ावे लिखावे के ले जियस। ठीक बा। ओकनी के अपन मतलब रहे काम से, वो अपन खाली काम करवावत रहसन। वो हमनी के भारत के आदमी के का कहत रहसन, यूज करत रहसन अपन काम खातिर। तो हमनी के जब पढ़म जब सगरे जहान भोजपुरिया पाठ तो ओमे ब्रजेंद्र भगत मधुकर जी द्वारा एगो गीत लिखल बाटे। ब्रजेंद्र भगत मधुकर मॉरिशस के राष्ट्र कवि हमें। ई हमनी के किताब में भी लिखल बाटे। कैसे लिखल बा के उखावा के खेतावा में गल गइले सोनावा के, सोनावा समानावा शरीर परती जमीनिया में उखावा उगाई के हो, सोनावा भइले खलिहान लहुआ के बूंदावा से सिंचले मरीचिया, सोनावा नियर के तने जवान वीर नियन काम कइले कुलियन के बाके लाल भारत के गौरव गुमान। तो इहे लिखल बाटे हमनी के किताब में। तो हमनी के में देखल जाता कि उखावा के खेतावा में कहल गइल बा। का कहल बा, उखावा के खेतावा में। तो एहू से साबित होता कि अंग्रेज भारत से ए लोग के ईख के खेती करावे खातिर ले गइल रहसन। तो 67 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर सी सही बाटे, ईख के खेती करेला। 68 नंबर क्वेश्चन बा कि भोजपुरियन के कौना चीज पर चढ़ा के अंग्रेज ले गइल रहसन। ऑप्शन ए बा पैदल पाँव, ऑप्शन बी बा हवाई जहाज, ऑप्शन सी बा पनिया के जहाज, ऑप्शन डी बा बस ट्रक पे लाद के। तो अंग्रेज ले गइल रहसन पैदल तो संभव ना रहे दूसरा देश जाइल और ना ही बस ट्रक पर लाद के केहू के ले जा सकेला। ऑप्शन दुइये गो रहे कि हवाई जहाज पर ले सकेला आ ना तो पनिया के जहाज पर ले सकेला। ठीक बा। तो हवाई जहाज पर उ लेके जइहस ना इतना खर्चा करके इतना बढ़िया ना रहस तो काथी से ले गइल रहसन, पनिया के जहाज से ले गइल रहसन। ठीक बा। काथी से ले गइल रहसन, पनिया के जहाज से।
एकरा याद में एगो गीतो गावल जाला। कौन गीत गावल जाला? कलकत्ता से चलल जहाजिया पवरिया धीरे बह। त इहो गाना गावल जाला। ठीक बा। तो 68 नंबर क्वेश्चन के हमनी के आंसर सी हो गई, पनिया के जहाज से ले गई रहसन। 69 नंबर क्वेश्चन बा, मिलिचिया केकर दूसर का नाम हो? ऑप्शन ए बा फिजी, ऑप्शन बी बा सूरीनाम, ऑप्शन सी बा मॉरिशस, ऑप्शन डी बा गुआना। एकर आंसर हो जाई मॉरिशस। मॉरिशस के राष्ट्र कवि ब्रजेंद्र भगत मधुकर जी एगो बिरहा लिखले बड़न। इ किताब में लिखलो बा कि ऐते मरीचिया में सोनावा सुदेहिया से बंधल गुलमिया जंजीर, खाए के त दिन रात लौर गारी लात मिले, पिए के नया नावा से नीर, माहुर माहुर भरल गोरवा के बतिया हो, विधले करे जावा में तीर। ठीक बा। तो एकरा में का कहता? ऐते मरीचिया में सोनावा सुदेहिया से। तो सोनावा सुदेहिया माने भारत से। मॉरिशस के राष्ट्र कवि ब्रजेंद्र भगत मधुकर रहन, उहे बिरहावा लिखले बावन कि ऐते मरीचिया में। तो मरीचिया केकरा कहल गइल बा? मॉरिशस के। तो हमनी के 69 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई ऑप्शन सी मॉरिशस। 70 नंबर क्वेश्चन बा, सर शिव सागर राम गुलाम मॉरिशस के का रही? तो ऑप्शन बा राष्ट्र अध्यक्ष, राष्ट्र कवि, राष्ट्रपिता या राष्ट्र गायक। तो सर शिव सागर राम गुलाम जौन रहन राष्ट्रपिता रहन, मॉरिशस के राष्ट्रपिता रहन। तो 70 के ऑप्शन सी राष्ट्रपिता। 71 नंबर क्वेश्चन बा कि दूसरका भारत के करा के कहल जाला? ऑप्शन ए फिजी, ऑप्शन बी मॉरिशस, ऑप्शन सी गुआना, ऑप्शन डी सूरीनाम। तो दूसरका भारत चाहे मिनी इंडिया चाहे छोटा हिंदुस्तान मॉरिशस के कहल जाला। केकरा कहल जाला? मॉरिशस के। तो 71 के ऑप्शन बी मॉरिशस। 72 नंबर क्वेश्चन बा कि बैन के नायक ह? नायक के बात कहता, नायिका के बात नहीं कहता। नायक मतलब होला हीरो। तो ऑप्शन ए बा जीतन, ऑप्शन बी बा मीतन, ऑप्शन सी बा सीतन और ऑप्शन डी बा रीतन। तो मीतन आ सीतन आ रीतन इ तीनों हमन के कहानी में मिली है लोग ना। ठीक बा। आ ऑप्शन ए सही बा जीतन। जीतन के ह? जीतन सुगिया के पति हमें। क्वेश्चन नंबर 73 बा, बैन के नायिका बाड़ी? ऑप्शन बा सुगिया, मुंगिया, रुनिया, चुनिया। किताब जब पढ़म जा तो मुंगिया रुनिया चुनिया ना मिली, सुगिया मिली। सुगिया कौन रहे? जीतन के मेहरारू रहे। तो ये नायिका हो गई। हीरो हो गई जीतन, तो हीरोइन के हुई? ओकर मेहरारू सुगिया। तो सुगिया जौन बिया ओमे के हीरोइन बिया नायिका बिया। क्वेश्चन नंबर 74 बा, हमारा लक्ष्मण के उर्मिला मिल गइल केकर कथन ह? ऑप्शन ए बा जीतन, ऑप्शन बी बा अभिलाख ठाकुर, ऑप्शन सी बा सुगिया, ऑप्शन डी बा ढूंढाई राम। तो जीतन के बाबू के नाम रहे अभिलाख ठाकुर। तो उ जब सुगिया के छेके गई रहन तो उ ई बात कहले रहन, अपने आप मुंह से निकल गई रहे कि हमारा लक्ष्मण के उर्मिला मिल गई। और एगो बात ध्यान देवे के बा, लक्ष्मण उर्मिला के जोड़ी बनाई, ई बात के कहले रहे? तो सुगिया के बाबू कहले रहन। हमारा लक्ष्मण के उर्मिला मिल गई ई बात कहले रहन अभिलाख ठाकुर जौन की जीतन के बाबू रहन। तो हमन के 74 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई ऑप्शन बी अभिलाख ठाकुर। 75 नंबर क्वेश्चन बा, तेतर बेटी राज रजाबे, तेतर खाली स्थान भीख मगावे छूटल शब्द ह? माने एकरा बीच में के का शब्द बा? ऑप्शन ए बा बेटा, ऑप्शन बी बा लोटा, ऑप्शन सी बा खोटा, ऑप्शन डी बा झोटा। तो एकर आंसर हो जाई ए बेटा। तेतर बेटी राज रजाबे, तेतर बेटा भीख मगावे। तेतर बेटी मने होला 3 लड़का के बाद भइल लड़की, आ तेतर बेटा मने होला 3 लड़की के बाद भइल लड़का। ई बात सुगिया के बाबू कहले बन, तेतर बेटी राज रजाबे, तेतर बेटा भीख मगावे। जैसे कि 3 गो लड़का के बाद जौन लड़की भइल रहली सन तो उ राज करेली सन घर में, कहतहूँ जे तो उ राज करेली सन, उ जो घरों में राज करेली सन। तीनों लड़का मानी छोट रहले, बहिन छोट बिया तो मानी सब तीनों लड़का मनी हसन, माई बाप मानेले। ठीक बा। आ जब 3 गो लड़की के बाद जौन लड़का होला ऐसन देखल गइल बा समाज में, तो उ जौन सबसे छोट लड़का रहेला 3 गो पर जौन भइल रहेला तो उ घर के बहुत खराब हालत कर देवेला। तो इहे बात कहल गइल बा कि तेतर बेटी राज रजाबे, तेतर बेटा भीख मगावे। 76 नंबर क्वेश्चन बा, प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहल गइल बा? ऑप्शन ए बाबू कुंवर सिंह, ऑप्शन बी फतेह बहादुर शाही, ऑप्शन सी महाराणा प्रताप, ऑप्शन डी पृथ्वीराज चौहान।
तो एकर आंसर हो जाई फतेह बहादुर शाही। ठीक बा। कुलदीप नारायण झड़ब द्वारा लिखल गइल बाटे फतेह बहादुर शाही कविता जौन हटे, एकरा में शुरुए में लिखल गइल बा कि प्रथम क्रांतिकारी उ वीर फतेह शाही नीलिप रणधीर। नीलिप मने होला राजा, रणधीर मतलब जे युद्ध में धीरज रखेला, जे युद्ध में धीरज रखेला। 76 के ऑप्शन बी सही हो गई। 77 नंबर क्वेश्चन बा फतेह शाही केकरा से लोहा लेले रही। ऑप्शन ए मुगल से, ऑप्शन बी पठान से, ऑप्शन सी अंग्रेजन से, ऑप्शन डी फ्रांसीसी से। तो लोहा लेबे के मतलब होला कि लड़ाई कईल। तो फतेह बहादुर शाही जौन रहन वो अंग्रेज से लड़त रहन। ठीक बा। केकरा से लड़त रहन? अंग्रेजन से। अंग्रेजन से लड़त रहन तो छापा मार युद्ध के टेक्निक से लड़त रहन। हमनी के 78 नंबर क्वेश्चन में भी पूछले बा फतेह शाही कैसन युद्ध करत रही। ऑप्शन ए आमने सामने युद्ध, ऑप्शन बी छापामार युद्ध, ऑप्शन सी गुरिल्ला युद्ध, ऑप्शन डी कौनो ना। तो फतेह शाही जौन रही आमने सामने युद्ध ना करत रही, कहीं छापामार युद्ध। तो छापामार युद्ध का कहाला? तो ई एगो युद्ध के ऐसन टेक्निक ह जौना में सैनिक छिप के हमला करेला सन आ एकरा में सैनिक अचानक से सामने आके आ फिर ओकरा के हानि पहुंचा के मार के आ लुका जी हसन। कितना लोग छापा मार आ गुरिल्ला युद्ध के एके समझ लेला। छापा मार युद्ध जौन होला एकरा में कम लोग हमला करेला। एकरा में ई लक्ष्य रहेला कि सामने वाला के घाटा करी, ओकरा के कमजोर करी, ये लक्ष्य रहेला और एकरा के पूर्ति करके चल जाला अपन। ई लड़ाई कम समय तक चलेला। लेकिन गुरिल्ला युद्ध कौन होला, ई बहुत बड़ा स्तर पे होला और एकरा में दुश्मन पे कब्जा करे के लक्ष्य रहेला और ई लड़ाई लंबा समय तक चलेला। तो ई गुरिल्ला आ छापामार युद्ध में अंतर रहेला। ठीक बा। दोनों में समानता ई रहेला कि दोनों में छिप के हमला कईल जाला। ई सब ज्यादातर जंगली चाहे पहाड़ी एरिया में होखेला। तो फतेह शाही कैसन युद्ध करत रही? ऑप्शन बी छापामार युद्ध। तो 78 के ऑप्शन बी सही हो गई। तो 79 नंबर क्वेश्चन बा बंकजोगनी का रहे। ऑप्शन ए गढ़, ऑप्शन बी वन, ऑप्शन सी युद्ध के मैदान, ऑप्शन डी तीनों। बंकजोगनी जौन रहे एगो वन रहे, ई हवे फतेह बहादुर शाही लड़ाई करत रहलन। 80 नंबर क्वेश्चन बा कि डॉक्टर अंबेडकर एमए कहाँ से कैले रही। ऑप्शन ए बा कोलंबिया विश्वविद्यालय, ऑप्शन बी बा लंदन विश्वविद्यालय, ऑप्शन सी बा दिल्ली विश्वविद्यालय, ऑप्शन डी बा पटना विश्वविद्यालय। एमए मतलब होला स्नातकोत्तर। कौन विश्वविद्यालय से कैले रही? कोलंबिया विश्वविद्यालय से। तो 80 के ए। 81 नंबर क्वेश्चन पूछता कि डॉक्टर भीमराव अंबेडकर कहवा से पीएचडी कैले रही। ऑप्शन दिले बा कोलंबिया विश्वविद्यालय, लंदन विश्वविद्यालय, दिल्ली विश्वविद्यालय और पटना विश्वविद्यालय। तो ई पीएचडी लंदन विश्वविद्यालय से कैले रहन। तो 81 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो गई। हमने के 82 नंबर क्वेश्चन बा कि डॉक्टर भीमराव अंबेडकर अपना अंतिम समय में कौन धर्म स्वीकार कैले रही। तो ऑप्शन ए बा हिंदू, ऑप्शन बी बा बौद्ध, ऑप्शन सी बा सिख, ऑप्शन डी बा ईसाई। तो ई अपन अंतिम समय में बौद्ध धर्म के अपनैले रही। कौन धर्म के अपनैले रही? बौद्ध धर्म के। तो ई सामाजिक असमानता के वजह से उ बौद्ध धर्म के अपनैनी। अब ई सब छुआछूत जौन बा ई सब कम हो गइल बा। क्वेश्चन नंबर 83 बा तख्ती शिवशंकर पिल्लई के जन्म भइल रहे। ऑप्शन ए बा बिहार, ऑप्शन बी बा कर्नाटक, ऑप्शन सी बा केरल, ऑप्शन डी बा तेलंगाना। हमन की किताब में मतन के कहानी लिखले बड़न, इनका जन्म भइल रहे केरल में। ठीक बा। मतन की कहानी में एगो गरीब आदमी के जिक्र बा जोना के मतन नाम हो। उ जमींदार के पास पैसा जमा करत रहे और फिर बाद में जब जमींदार से मतन पैसा मांगले बा तो ओकर हत्या कर दियल गइल बा। तो एह पाठ में हमनी के इहे देखल जाई। फिलहाल हमनी के पूछता तख्ती शिवशंकर पिल्लई के जन्म कहाँ भइल है? तो इनका जन्म भइल है केरल में। ऑप्शन सी। क्वेश्चन नंबर 84 बा कि मतन की कहानी के मूल भाषा ह। ऑप्शन ए बा हिंदी, ऑप्शन बी बा तमिल, ऑप्शन सी बा तेलुगु, ऑप्शन डी बा मलयालम। तो मतन के कहानी के मूल भाषा जौन हटे उ हटे मलयालम। ई मलयालम कहानी ह जौना के अनुवाद कइल गइल बा, जौना के ट्रांसलेट कइले बड़न ई भोजपुरी में। 85 नंबर क्वेश्चन बा बरखा ऋतु के गरियावेला। ऑप्शन ए खेले कूदे वाला, ऑप्शन बी लइकन फैकन, ऑप्शन सी रोज कमाए खाए वाला, ऑप्शन डी किसान। बरखा ऋतु के गरियावेला? जे रोज कमाए खाए वाला रहेला उहे गरियावेला। कैसे खेले कूदे वाला रही तो ओकरा जब बरखा आई तो ओकरा तो बढ़िए बा और खेली जाके बरखा में। लइका फैकन के मजे बाटे।
किसान के हल्का दिक्कत होला, लेकिन उहो कभी कभी बरखा के मनावेला। मान के चलो सूखा पड़ गइल तो उ कहेला कि बरखा आ जाओ, कि मने उनकर फसल हो जाओ, ठीक बा। लेकिन जे कमाए खाए वाला रहेला उ ना मनावेला कि बरिखा हो जाओ, काहे से कि ओकर कमाए धमाए के जरिया बाटे। उ बरिखा होखे लागी त फिर उ अपन काम पे ना जाई। त यही वजह से रोज कमाए वाला, रोज खाए वाला जौन व्यक्ति होला उहे बरिखा के गरियावेला। बरखा ऋतु के एगो क्वेश्चन के अनुसार जौन हमनी के जिक्र कइल गइल बा, इ हमनी के पाठ उहो बरखा आई कविता से लिहल गइल बा, जौना के लेखक बावन सत्यनारायण लाल। 86 नंबर क्वेश्चन बा, कवि केकरा के मिल के कजरी गावे के कहत बानी? ऑप्शन ए बाघ हरिन, ऑप्शन बी सांप मोर, ऑप्शन सी दुनो, ऑप्शन डी कौनो ना। हमनी के उहो बरखा आई पाठ में लास्ट में लिखल बा कि गरजत बा आकाश बुझाता उहो बरखा आई, बाघ हरिन आ सांप मोर मिल के कजरी गाई। का कहले बन? बाघ हरिन आ सांप मोर मिल के कजरी गाई। तो मने दोनों गाई, कौन? बाघो हरिन गाई आ सांपो मोर गाई, ठीक बा। तो हमनी के 86 नंबर क्वेश्चन के ऑप्शन सी दोनों। 87 नंबर क्वेश्चन कहता, जगलाल चौधरी अपन बाबूजी के का बेचे से मना करे रही? ऑप्शन ए सब्जी, ऑप्शन बी दूध, ऑप्शन सी खेत, ऑप्शन डी ताड़ी। तो जगलाल चौधरी जौन रही वो अपना पिताजी के ताड़ी बेचे से मना कइले रही। इनकर पिताजी बहुत गरीब रहले आ ताड़ी बेच के खर्चा बर्चा करत रहले, लेकिन इनकरा इ चीज अच्छा ना लागत रहे। एही से वो अपन बाबूजी के का कइलन? ताड़ी बेचे के मना करत रहन। 88 नंबर क्वेश्चन बा, जगलाल चौधरी देवघर विद्यापीठ में अनशन पर बैठल रही। ऑप्शन ए अमीरी के खिलाफ, ऑप्शन बी छुआछूत के खिलाफ, ऑप्शन सी गरीबी के खिलाफ, ऑप्शन डी कौनो ना। तो जगलाल चौधरी रहन उ गांधीवादी प्रवृत्ति के रहन। जगलाल चौधरी भी अहिंसा के रास्ता पर चलत रहन। इ अनशन मतलब कि हड़ताल पर छुआछूत के खिलाफ बैठल रहन। जब इनकर बेटा विद्यापीठ में पढ़े जाते रहे तो इनका लागल कि इनका जोरे सामाजिक असमानता कइल जा रहल बा, तो यही से ही अनशन पे बैठल रहन लोग, हड़ताल पर बैठल रहल लोग छुआछूत के खिलाफ। तो एकर ऑप्शन बी सही हो जाई, छुआछूत के खिलाफ। हमनी के 89 नंबर क्वेश्चन बा, अमृता प्रीतम के पुरस्कार मिलल रहे। ऑप्शन ए भारत रत्न, ऑप्शन बी ज्ञानपीठ, ऑप्शन सी नोबेल, ऑप्शन डी पद्मश्री। अमृता प्रीतम उ लिखले बड़ी हमनी के पाठ वारिस शाह से, ठीक बा। इनका के फेलो आ ज्ञानपीठ पुरस्कार मिलल रहे। इनकर जन्म 1919 में पाकिस्तान के गुजरावाला में भइल रहे। इ हमनी के किताब में वारिस शाह से पाठ लिखले बड़ी। वारिस शाह पंजाबी कवि रहन जवन की हीर रांझा लिखले रहन। तो अमृता प्रीतम एह पाठ में फिर से कब्र से बाहर आके दुनिया में प्रेम फैलावे के विनती करत रही, केकरा से? वारिस शाह से। तो जब इ पाठ हमनी के पढ़ल जी तो इ विनती कैसे करत रही इ जाने के मिली। तो फिलहाल हमनी के देखल जाओ अमृता प्रीतम के पुरस्कार कौन कौन मिलल रहे? फेलो पुरस्कार मिलल रहे आ ज्ञानपीठ पुरस्कार मिलल रहे। तो हमनी के ऑप्शन में बी में बा ज्ञानपीठ पुरस्कार। तो 89 नंबर के बी ज्ञानपीठ पुरस्कार। क्वेश्चन नंबर 90 बा, अमृता प्रीतम के आत्मकथा ह। ऑप्शन ए पिंजर, ऑप्शन बी रसीदी टिकट, ऑप्शन सी माटी के देवता, ऑप्शन डी रुक जा आदित्य। तो इनकर आत्मकथा हटे रसीदी टिकट। भारत के बंटवारा के समय धर्म परिवर्तन पर आधारित एगो इ उपन्यासो लिखले रही पिंजर, जौना पर फिल्म भी बनल बाटे, ठीक बनू। तो इ पूछ भी सकेला कि इनकर उपन्यास केवन हटे? तो पिंजर रहे, ठीक बा। एकरा पर फिल्म भी बनल बाटे। तो फिलहाल हमनी के आत्मकथा देखे के बा। तो इनकर आत्मकथा जौन हटे ओकर नाम है रसीदी टिकट। तो 90 नंबर के ऑप्शन बी। हमनी के 91 नंबर क्वेश्चन बा कि अमृता प्रीतम के उपन्यास ह, पूछिए देलस। ऑप्शन ए माटी के देवता, ऑप्शन बी रुक जा आदित्य, ऑप्शन सी पिंजर और ऑप्शन डी एक और कर्ण। तो हम अभी तुरंत बतैनी है कि अमृता प्रीतम के उपन्यास पिंजर हटे, तो ऑप्शन सी सही हो जाई। हीर रांझा प्रेम लोक कथा के गीतकार रहन। ऑप्शन ए डॉक्टर सत्येंद्र सुमन, ऑप्शन बी अमृता प्रीतम, ऑप्शन सी गोरख पांडे, ऑप्शन डी वारिस शाह। अभी पीछे हम बतैनी है ना कि वारिस शाह जौन रहन उ हीर रांझा के लिखले रहन। अमृता प्रीतम कहताड़ी कि तू फिर से कब्र से निकला आ दुनिया में प्रेम फैलाव, ठीक बा। तो अमृता प्रीतम का कइले बड़ी? वारिस शाह से लिखले बड़ी। हीर रांझा के लिखले बा वारिस शाह लिखले बड़न। इ पंजाबी कवि रहन। 93 नंबर क्वेश्चन बा, 42 के साथी कविता में कौन मौसम के वर्णन बा? ऑप्शन ए जाड़ा, ऑप्शन बी बरसात, ऑप्शन सी गर्मी, ऑप्शन डी बसंत।
42 के साथी कविता में बरसात के वर्णन बाटे। ए कविता में हमनी के शुरुआत में बा कि गरजे तड़के चमके बरसे घटा भयावन कारी, आपन हाथ आपू न सूझे ऐसन रात अन्हारी। त गरजे तड़के चमके बरसे घटा भयावन कारी मतलब का बरसात के दिन में इ सब होखेला, गरजेला, तड़केला, बिजली चमकेला, बरसेला। त इ सब काम कौना मौसम में होला? बरसात में होला। त 93 नंबर क्वेश्चन के आंसर बी बरसात। 94 नंबर क्वेश्चन बा भोजपुरी फिल्म में उजागर होला। ऑप्शन ए भोजपुरी संस्कृति, ऑप्शन बी बंगाली संस्कृति, ऑप्शन सी आदिवासी संस्कृति, ऑप्शन डी द्रविड़ संस्कृति। तो भोजपुरी फिल्म में भोजपुरी संस्कृति उजागर हुई काहे से कि एकरा में गीत गवनई रही, गाँव के एकरा में बैकग्राउंड रही। तो एकरा से का हुई? भोजपुरिया जौन संस्कृति रही उ उजागर हुई। और वैसे भी भोजपुरी फिल्म तो भोजपुरी संस्कृति उजागर हुई। तो ऑप्शन ए एकर सही हो जाई। क्वेश्चन नंबर 95 बाकी गोरख पांडे के भोजपुरी गीत इ एगो पुस्तक के नाम ह प्रकाशित कइले बा। ऑप्शन ए डायमंड प्रकाशन, ऑप्शन बी नेशनल बुक ट्रस्ट नई दिल्ली, ऑप्शन सी अनजान प्रकाशन पटना, ऑप्शन डी शाश्वत प्रकाशन। करके कइले बा नेशनल बुक ट्रस्ट नई दिल्ली कइले बा। गोरख पांडे के जन्म 1945 में भइल रहे, देवरिया जिला यूपी में, ठीक बानू। इनकर गांव के नाम रहे पंडित के मुंडेरवा। इनकर एगो और प्रसिद्ध गीत संग्रह बा जेना के नाम है समय के पहिया। गोरख पांडे हमनी के किताब में नेह के पाती जौन पाठ बा ओकरा के लिखले बानी जौन की एगो कविता ह। 96 नंबर क्वेश्चन बा गोरख पांडे के भोजपुरी गीत के संपादक रही। ऑप्शन ए डॉक्टर सत्येंद्र सुमन, ऑप्शन बी जितेंद्र वर्मा, ऑप्शन सी धीरेन्द्र वर्मा, ऑप्शन डी डॉक्टर विद्यानिवास मिश्र। तो एकर संपादक के रहे। क्वेश्चन नंबर 97 बा कि एशियाई खेल में पहला बेर कबड्डी के मान्यता मिलल रहे। ऑप्शन ए 1992, 1986, 1990, 1994। तो कबड्डी के मान्यता 1982 में मिलल रहे, दिल्ली में मिलल रहे। एशियाई खेल के सम्मेलन दिल्ली में भइल रहे 1982 में, तेवना में कबड्डी के मान्यता मिलल रहे। क्वेश्चन नंबर 98 बा आग पर खाली स्थान रहल जिंदगी छूटल शब्द ह। तो ऑप्शन बाटे खप, छप, तप, झप। तो एकर आंसर हुई सी तप रहल। आग पर तप रहल जिंदगी। इ हमनी के पाठ के नाम ह जौना के रमेश चंद्र झा लिखले बाड़े। सी सही हो जाई। 99 नंबर के क्वेश्चन बा कि डोमकच कैसन नाटक बा? शिष्ट नाटक, लोक नाटक, नौटंकी, विदेशिया। डोमकच का होला? तो डोमकच जौन होला शादी बियाह में होखे, जहिया लड़का के बारात जाला तो ये मेहरारू का करलिसन नाटक करलिसन घरे खेलेलिसन। तो 99 नंबर के हमनी के का हो जी ये एगो लोक नाटक ह, काटे लोक नाटक ह। ए हमनी के ए वीडियो के लास्ट क्वेश्चन नंबर 100 कि डोमकच से मिलत जुलत नाटक हटे। डोमकच से मिलत जुलत नाटक हटे। ऑप्शन ए नौटंकी, ऑप्शन बी विदेशिया, ऑप्शन सी रामलीला, ऑप्शन डी जट जटिन। तो डोमकच से जौन मिलत जुलत नाटक ह उ हटे जट जटिन। तो क्वेश्चन नंबर 100 के ऑप्शन डी सही हो जाई। तो ई रहल हमनी के भोजपुरी के ऑब्जेक्टिव प्रश्न। तो ए वीडियो में इतना ही, मिलल अगला वीडियो में। तब तक पढ़त रह और अच्छा से अपन एग्जाम के तैयारी करत रह। धन्यवाद।